गाया के जेल, गाया के जेल, गाया के जेल। Recording by Sargama Studio, Bodhgaya। तूता करिले निशादी हम ता होई गेलियो खेल। तूता करिले निशादी हम ता होई गेलियो खेल। छौरी तोरे कारण गेलियो गाया के जेल। छौरी तोरे कारण गेलियो गाया के जेल, गाया के जेल, गाया के जेल, गाया के जेल। तूता गे नाही सासुरवा नाही होलो हमर बेल। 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 छौरी तोरे कारण गेलियो गाया के जेल। छौरी तोरे कारण गेलियो से घाटी के जेल, गाया के जेल, गाया के जेल, गाया के जेल। ओ वीडियो कॉल करके ली है तुम चेहरा अपन फेर। वीडियो कॉल करके ली है तुम चेहरा अपन फेर। वीडियो कॉल करके ली है तुम चेहरा अपन फेर। वीडियो कॉल करके ली है तुम चेहरा अपन फेर। छौरी तोरे कारण गेलियो गाया के जेल। छौरी तोरे कारण गेलियो गाया के जेल। तूता करिले निशादी हम ता होई गेलियो खेल। तूता करिले निशादी हम ता होई गेलियो खेल। छौरी तोरे कारण गेलियो गाया के जेल। छौरी तोरे कारण गेलियो गाया के जेल, गाया के जेल, गाया के जेल, गाया के जेल। अब दिला ना लागई बहु दर्द मिला हकौ ढेर। अब दिला ना लागई बहु दर्द मिला हकौ ढेर। अब दिला ना लागई बहु दर्द मिला हकौ ढेर। अब दिला ना लागई बहु दर्द मिला हकौ ढेर। छौरी तोरे कारण होलो पटना से बेल। छौरी तोरे कारण होलो पटना से बेल। तूता करिले निशादी हम ता होई गेलियो खेल। तूता करिले निशादी हम ता होई गेलियो खेल। छौरी तोरे कारण गेलियो गाया के जेल। छौरी